السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔ آج ہم بات کریں گے قانون فطرت کا ایک اصول، جس کو ہم لیٹن میں لکھے ہیں نیمو جوڈیکس ان کازا شوا۔ نو ون از جج فار ہز اون کاز۔ تو یہ قانون فطرت ہے کہ کوئی اگر اپنے جرم کا یا پھر اپنے گناہ کا خود فیصلہ صادر نہیں کر سکتا، اسی کو نیچرل جسٹس کہتے ہیں، جو قانون فطرت ہے۔ لیکن انسانوں میں یہ عام بات ہے کہ ہر کوئی اپنے جرم کا خود سے فیصلہ صادر کر دیتا ہے، لیکن قانون اس بات کی اجازت نہیں دیتا، اور ہر مذہب کا قانون یہی کہتا ہے کہ انصاف کو قائم کیا جائے، اور اسی طرح اسلام میں بھی انصاف کو قائم کرنے کی بڑی اہمیت ہے، اور انصاف کو قائم کرنے کے لیے کئی آیتیں نازل ہوئی ہیں۔ تو دنیا میں انصاف کو قائم کرنا ہی بڑا مقصد ہے، اور جو فساد فتنے قائم ہوتے ہیں وہ ناانصافی کی وجہ سے قائم ہوتے ہیں، اور ان کا سدباب کرنے کے لیے انصاف قائم کرنا ہے۔ تو سوال یہ پیدا ہوتا ہے کہ انصاف کو کون قائم کرے؟ تو پہلے زمانے میں قبائل ہوتے تھے، اور قبائل کے سردار ہوتے تھے، اور پھر بادشاہوں کا زمانہ آیا، شہنشاہوں کا زمانہ آیا، لیکن اب جمہوریت ہونے کی وجہ سے قانون سازی تو پارلیمنٹ کرتی ہے، لیکن قانون کا جو عمل ہوتا ہے ایکسرسائز کرنے کے لیے جوڈیشری ہوتی ہے۔ لیکن یہ انسان کی فطرت ہوتی ہے، ہر کسی کی بھی، کہ وہ اپنے گناہ کے لیے خود ہی اپنا فیصلہ صادر کر دیتا ہے، اور اپنے آپ کو گناہ سے بری الذمہ قرار دیتا ہے۔ تو ایسی بات قانون فطرت میں اس طرح کی عمل کی گنجائش نہیں ہے۔ قانون فطرت یہی کہتا ہے کہ کوئی بھی اپنے ہی جرم کے لیے یا اپنے ہی عمل کے لیے اس کو خود کے عمل کے لیے فیصلہ کرنے کا اختیار نہیں ہے۔ تو جب بھی کوئی ملزم ہوتا ہے یا مجرم ہوتا ہے یا پھر کسی جرم کا ارتکاب کرتا ہے، تو اس کو ایک مشینری ہوتی ہے، ایک سسٹم ہوتا ہے، اور اس سسٹم کے تحت سنا بھی جاتا ہے اور پھر سزا بھی صادر کی جاتی ہے۔ لیکن آج کل ہم دیکھتے ہیں پھر وہی ڈکٹیٹرشپ کی بات آ جاتی ہے کہ بہت سارے لوگ اور بہت سارے ادارے یا آرگنائزیشنز ہیں، وہ گناہ کا ارتکاب کرتے ہیں اور پھر خود ہی اپنے آپ کو برآت کرتے ہیں، اور اپنے اعمال کا خود ہی فیصلہ کرتے ہیں۔ تو اس کو قانون فطرت میں اس طرح کی کوئی گنجائش نہیں ہے۔ قانون فطرت یہی کہتا ہے کہ آپ کے اعمال، آپ کے جرم یا پھر آپ کے ذریعے ہونے والے گناہ کا آپ کو فیصلہ صادر کرنے کا اختیار نہیں ہے۔ اس کے لیے جو بھی لا انفورسنگ ایجنسی اور پھر وہاں سے جوڈیشری تک جانا پڑتا ہے۔ لیکن پرانے زمانے والی بات آج کل ہے
समाज में कि हर कोई गुनाह करता है और अपने आप को गुनाह की बरात दे देता है, कि वो फैसला सादिर कर देता है कि मैंने जुर्म नहीं किया और मेरा जुर्म काबिल सज़ा नहीं है, मैं बरी ज़िम्मा हूँ। तो इस तरह ख़ुद को अपने अमल के बारे में फ़ैसला देने का क़ानून फ़ितरत में अख्तियार नहीं है। यही कानून का उसूल है। और जो हमने लैटिन में मैक्सिम लिखी थी, उसका मतलब यही है कि किसी को भी अपने अमल पर या अपने जुर्म पर या अपने गुनाह का फ़ैसला करने का इख्तियार नहीं है, जब तक कि एक जो कानून को निफाज करने वाली एजेंसी है उसके पास रुजू नहीं होता और वहाँ से फ़ैसला सादिर नहीं होता, उस वक़्त तक इंसाफ कायम नहीं होता। तो हम आजकल देखते हैं समाज में कि लोग गुनाह कर देते हैं और फिर अपने गुनाह को सही करार देते हैं। लोग धोखा देते हैं, फिर उस धोखे को खुद ही बरात देते हैं और हीले बहाने करते हैं और गुनाह का पर्दा करते हैं। और समाज भी इसी तरह का है कि इस तरह के मुल्ज़िमों को पुष्ट पनाही करता है। और फिर आजकल का समाज जो है वो असर व रसूख के दबाव में आकर उन्हीं के साथ होता है जो मुल्ज़िम होते हैं। तो इस तरह क़ानून ने साफ कर दिया कि किसी को भी अपने जुर्म या अपने ऊपर लगे हुए इल्ज़ाम का फ़ैसला करने का कोई हक़ हासिल नहीं होता। और जो मुजरिम होता है, मुल्ज़िम होता है, उसको बराबर मौका मिलेगा कि उसकी सुनवाई हो सके और फिर जो हुकूमत वक्त की मिशनरी होती है वो उसको जुर्म का या फिर उसके ऊपर लगे हुए इल्ज़ाम का फ़ैसला सादिर करती है। तो ये है, यही क़ानून फ़ितरत है। और यही क़ानून फ़ितरत हर मज़हबों में भी बताया गया है। और फिर इसी को क़ानून फ़ितरत की एक रीढ़ की हड्डी की तरह तस्लीम किया जाता है। तो हम यही बताना चाह रहे हैं कि किसी को भी इख्तियार नहीं है कि वो अपने गुनाह के बारे में या अपने जुर्म के बारे में या अपने ऊपर लगे इल्ज़ाम के बारे में फ़ैसला सादिर करने का। तो हम आजकल रोज़ देखते हैं कि लोग जुर्म कर देते हैं, फिर जो जुर्म का इर्तिकाब करता है वही ये कहता है कि आपके पास क्या सबूत है, आप सबूत मुझे दिखाइए। तो इस तरह का सबूत मांगना या फिर इस तरह के खुद के अमल के लिए ख़ुद को फ़ैसला सादिर करने का क़ानून में कोई जवाज़ नहीं है। ये तमाम सबूत, शहादत और जो जुर्म है उसका फ़ैसला करने के लिए अदालतें आज मौजूद है। उस ज़माने में बादशाहत के ज़माने में बादशाह करते थे और फिर क़बाइल के ज़माने में क़बाइल के सरदार करते थे। तो हम आपको जो समझाना चाह रहे थे कि क़ानून की जो रीढ़ की हड्डी है वो यही है कि किसी को भी अपने जुर्म का या अपने ऊपर लगे इल्ज़ाम का फ़ैसला सादिर करने का या अपने लिए ख़ुद जज बनने का क़ानून में कोई गुंजाइश नहीं है। तो आज हम बात ख़त्म करते हैं, फिर एक उन्वान से बात करेंगे।